सबेरे सबेरे के जय जोहार संगवारी हो। ये सबेरे सबेरे के बेरा आय, मैं अपन ब्लॉग जो है सबेरे से ही शुरू कर दे रहे हवं। ये बात अलग है कि मैं आप मन से थोड़ा देर बाद में मिलहूँ, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह, सबेरे सबेरे मौसम कुछ ऐसे है और बहुत ही सुंदर फूल खिले हुए हवे। जैसे कि अभी तक जो है लगातार बारिश होवत रहिस हवे, जेकर वजह से पानी भी छत में भर चुके हे। त अभी मैं हा सबेरे से ही कपड़ा डाल दे रहे हवं, काबर कि फिर पानी गिरत हे, फिर घाम होत, फिर पानी गिरत हे, फिर घाम होत, ऐसे ही मौसम जो है चलत हे। एकर वजह से कपड़ा भी ढंग से सुखा नहीं पाए। एक झन बहिनी मोला सजेशन करिस हे कि स्टैंड ले लेबे दीदी, कपड़ा सुखाए वाले। त बस कोशिश करे हवं बहिनी, ले नहीं पाए हवं, ऐसे हो गे। त आज जो है नाश्ता अउ टिफिन म बने हवे, खाना म बने हे, मतलब सबेरे से ही दो सब्जी बना दे रहेंव। त एक ठन रहिस हे चना अउ करेला, त चना करेला अउ संगे म पराठा। त एकरा मैं काव्य के पापा बर टिफिन पैक करत हवं, लइका मन बर मैं ह करके ओमन ला दे चुके हवं। त बस इही बचे रहिस हे, त मैं इही ला आप मन ला दिखा हवं। त बस दो रोटी अउ सब्जी करेला चना के बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। करेला चना आप मन ला पसंद है कि नहीं, बताहू जरूर। अउ मैं बनाए रहूँ कढ़ी ओकर बाद। त ये रहिस मोर नाश्ता। अउ अभी नाश्ता के समय नहीं है, थोड़ा समय ही हो गए है, सब कर रहे, खा रहे, ड्यूटी भी चल दे। ओकर बाद ये देखो, मैं हा दो पराठा, सब्जी अउ एक कढ़ी, चना के कढ़ी ही हरे, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कढ़ी, ओला मैं हा निकाल ले हूँ मोर बर। त चलो मैं नाश्ता कर लेथव, अउ ओकर बाद मैं हा नहाए खोरे के बाद आप मन से मिलथव, है ना, अउ मिलके गोठियाथन बढ़िया से। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, मैं अपन ब्लॉग जो है सवेरे से ही शुरू कर दे रहूँ, जैसे कि आप मन देखे हो, का बोलत हूँ, शुरू कर दे रहूँ, जैसे कि आप मन ह देखे हो। त अभी थोड़ा से वायरल है सर्दी खांसी, एकर वजह से आवाज़ ह थोड़ा ऐसे आत होही, थोड़ा सा मोटा मोटा है ना, मोर खुद लगत है, एकर कारण से मैं ब्लॉग वगैरह शूट नहीं कर पात रहूँ, काबर कि एकदम मोटा मोटा लगत ना आवाज़, ऐसे लगत है एकदम गनमनात है, अंदर ही अंदर ठीक से निकल नहीं पात है, इसे टाइप के। त आज मैं हा ब्लॉग सबेरे से ही शुरू कर दे रहे हूँ और अभी लगभग दोपहर के समय है, देख सकत हो आप मन हा बाहर जो है बूंदाबांदी, बूंदाबांदी चालू हो गई। बूंदाबांदी नहीं, थोड़ा देर तो बहुत अच्छा खासा गिरिस हे। और लइका मन बस स्कूल से आ गए हवे। और ये देख सकत हो नज़ारा ला। त चलो आप मन ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग में जो कुछ भी होही आप मन ला देखे बर मिलही। और एक झन भाई के बहुत ज़्यादा रिक्वेस्ट है, भाई के, बहिनी के, सबके रिक्वेस्ट है कि दीदी तेहा रोज के अपन रूटीन ला शेयर करे कर, रोज के अपन डेली रूटीन ला शेयर करे कर, काबर कि अलग से स्पेशल मतलब कोई ब्लॉग तो बने नहीं, जैसे कि जन्मदिन हो गया या कुछ भी फंक्शन हो गया, तो वो सब ब्लॉग तो जब सीजन है तबे बनही, है ना। तो अपन डेली रूटीन ला तेहा रोज शेयर करे कर कहिके, त कोशिश करहूँ संगवारी हो। मोर पति देव ला अतना ज़्यादा पसंद नहीं है कि डेली रूटीन जो है मैं शेयर करूँ, पर फिर भी से एकरे वजह से भी मैं बहुत कुछ जो है ब्लॉग ला मिस कर देता हूँ, बनाओ नहीं, काबर कि अच्छा वो चिल्लाथे इसे कि रोज रोज के का वही सब चीज ला दिखाना, वही सब चीज ला। सही बात भी है, रोज तो वही काम हर कोई के घर में होथे, है ना। तो वही सब चीज ला दिखाना मतलब ये भी लग जाथे। ठीक है, अगर आप मन ला लगथे कि शेयर करना चाहिए तो थोड़ा थोड़ा से क्लिप में 5 मिनट, 7 मिनट, जतका भी बने, ज़्यादा लंबा नहीं बना पाहूँ त मैं आप मन के बीच में शेयर करहूँ। त चलो फिर मैं अभी लगहूँ कपड़ा उपड़ा मोड़े बर, अउ लइका मन आ गे हे। लइका मन कहे रिहिस हे कि मम्मी भात बना के रखबे कहिके, त मैं भात भी उंकर मन बर बना दे हूँ, पर एमन भात नहीं खावत हे, एमन कहात हे कि पास्ता खाबो कहिके। त पास्ता खाबो कहिके, त मैं सबेरे से बस वीडियो वीडियो डलई में लगे रहे हूँ। अउ वीडियो वीडियो डाले के चक्कर में बिल्कुल भी रेडी वेडी नहीं होए रहे हूँ, एकर सेती मैं आप मन से फेस टू फेस बात नहीं कर रहे हूँ। त बस अभी मैं थोड़ा से तैयार हूँ, देख सकथो अतना समय हो गया हो, अउ मैं कहूँ कि चलो अब आप मन से मिलथव, बोलथव, काबर कि ब्लॉग में आप मन पीछे पीछे से देखथो ना, त आप मन ला भी लगथे, हाँ दीदी कब दिखी, कब दिखी, बस दीदी गोठियावत हे, है ना। त मैं कहूँ कि चलो थोड़ा से रेडी हो जाथन, अउ ओकर बाद आप मन से मिलथव ऐसे कहिके। त बस अभी नेल पॉलिश लगाए के मन करत रहिस हे, ये देखो, ये मैं ड्रेस पहनो वही कलर में है ना, त एला मैं अभी लगा लेथव। अउ साड़ी कलेक्शन आप मन ला, साड़ी कलेक्शन नहीं, सॉरी, तीजा के साड़ी आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आइस हे, एकर बर दिल से आप मन ला धन्यवाद संगवारी हो। बहुत ज़्यादा मया दुलार दे हो, अतना ज़्यादा प्यार दे हो आप मन ह, मैं सोचे नहीं रहे हूँ, बहुत खुशी होइस मोला। ऐसे अपन मया दुलार ला मोर बर बनाए रखो, अउ मोर वीडियो ला जो है देखथो संगवारी हो, साथ ही साथ में कमेंट भी करे करो। वैसे नहीं, उद्देश्य ये नहीं है मोर कि मोर वीडियो ला सब देखो, सब देखो, ऐसे नहीं है संगवारी हो। अगर पसंद आथे तो आप मन देखो, अउ साथ ही साथ में अपन मया दुलार ला कमेंट के द्वारा मोल देव, ताकि मोला भी पता चले कि मोर सब्सक्राइबर मन ह पसंद करथे नहीं करे वीडियो ला, या फिर जिन मन सब्सक्राइब भी नहीं करे ओमन भी पसंद करथे कि नहीं करे। त अधिकतर तो मैं ये वाले जो है ब्लॉग में सब्सक्राइब करहूँ, लाइक करहूँ, ये सब चीज़ नहीं बोलँव, आप मन ला पता है, फिर भी आप मन करथो, बहुत बहुत धन्यवाद। त आज चलो बोल देथव, जेन मन मोर परिवार से नहीं जुड़े हो संगवारी हो, जरूर से जुड़ जाओ। एकर बर चैनल ला सब्सक्राइब करे ल पड़थे, त सब्सक्राइब कर लेव आप मन ह, काबर कि बहुत दिन हो गए मोर ब्लॉग डालत, अभी तक के 10,000 सब्सक्राइबर नहीं होए हे। अउ जो मोर मेन चैनल है ना, सीजी ब्लॉगर ममता, ओमे 1 लाख सब्सक्राइबर बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिली। अउ हमर परिवार जो है 1 लाख के हो जाही संगवारी हो, त वाले चैनल बहुत ज़्यादा मोला खुशी होथे कि इतना मेहनत के बाद, 3, 3.5 साल के मेहनत के बाद फाइनली वो ह जो है वो स्टेज तक पहुँचत हे। अउ बस ज़्यादा नहीं है, थोड़ा ही बचे हुए है, आप मन के जो है मया दुलार से वो भी जल्दी ही हो जाही। त ये चैनल ला भी सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ वीडियो अगर आप मन ला पसंद आइस होही त लाइक जरूर से करहू। त चलो फिर मैं नेल पॉलिश लगात हूँ, ओकर बाद मिलत हूँ मैं आप मन से। त रोज के अभी बारिश चलत हे, जैसे कि कल भी मैं आप मन ला दिखाए रहेंव खिड़की से जो है, मैं बाहर के नज़ारा देखव, आप मन कैप्चर करे के कोशिश करे हव संगवारी हो। त बाहर में एकदम बढ़िया से होवत हवे बूंदाबांदी वाले बारिश, बहुत तेज अभी होइस थोड़ा देर पहले, ओकर बाद फिर ये कम हो गए हवे। त बाहर के मौसम बहुत ही अच्छा लगत हवे, अउ ये खिड़की ल खोल देबे ना, बहुत अच्छा ठंडा ठंडा हवा भी आथे। त चलो फिर, त एकरा मैं लगा लूँ नेल पॉलिश, ये देखव आप मन ह। अउ बस नेल पॉलिश लगाए के बाद म मैं ह लगहूँ अपन बाकी के काम बूता म, काबर कि जैसे कि आप मन ल बताओं, लाइट गोल रहिथे ना, मतलब बारिश होथे तब लाइट गोल हो जाथे, अउ फिर लाइट के आना, कब आही, ये कोई ठिकाना नहीं रहा। एकर वजह से मैं ह जल्दी जल्दी ही कर लेथौं। जो ठंडी के दिन रहिथे ना, अउ बरसात के दिन रहिथे, एमे मैं खाना पीना जल्दी ही बना लेथौं। अउ गर्मी के दिन में थोड़ा सा देरी हो जाथे, तभो चलथे, काबर कि छत वत में टहलना रहिथे, अइसे कहिके। त बस संगवारी हो, एकरा मैं लगात हूँ नेल पॉलिश, अउ वैसे हल्का रंग ना मोला बिकट पसंद आथे। त काव्या कथे कि दे मम्मी, मैं हा वीडियो करत हूँ, क्योंकि मोला ऐसे सब चीज़ दिखाए के कोई ये नहीं रहा है, मोला अच्छा भी नहीं लगे। त काव्या कथे कि जब नेल पॉलिश लगा दस मम्मी, त व्लॉग में यहू ला डाल दे। त मैं कहेंव ले ठीक है, जब ते करत हस त मैं डाल देत हूँ, अइसे कहिके। त ये सिंपल से कलर ज़्यादा अच्छा लगथे। वैसे कत्था कलर मोला बहुत पसंद है नेल पॉलिश में, पैर में कत्था कलर लगाना पसंद है, अउ हाथ में से सिंपल कलर। त लाल, कत्था, काला सब हवे, फिर भी मैं आज एला लगात हूँ, काबर कि मोला अच्छा लगत आज। त चलो फिर, अउ एकरा लइका मन खाथे पास्ता, ये देख सकथव आप मन ह, एकर फेवरेट। त ए मन ह सोनम, काव्या, ए मन ह पास्ता एंजॉय करत हे। ये देखो, आप मन ला दिखात भी हे। त बिकट खुश हो जाथे संगवारी हो, पास्ता वास्ता मन ला मिलथे त, काबर कि यही सब चीज़ें मन ला बहुत पसंद है। पर हाँ, घर में जो है बने रहिथे, वही ला खाथे मोर लइका मन ह। अउ बाहर के ज़्यादा जिद नहीं करे करे बर, दूसरा लइका मन जैसे बाहर के एकदम खाए बर रहिथे ना, वैसन नहीं करे। त एकरा कंप्लीट होगे नेल पॉलिश, हाथ में भी लगा ले हूँ, सूख गे हे, त कतेक जो है एकदम स्किन कलर में है ना, त अच्छा लगत हे। त संगवारी हो, फाइनली मैं हा नेल पॉलिश लगा ले हूँ, अउ लइका मन एकर खाथे पास्ता। ये देखो आप मन हा, त ए मन हा पास्ता खाथे। अब मैं जाहूँ किचन में अउ खाना पीना के तैयारी करहूँ। मतलब मौसम थोड़ा से ऊपर नीचे हे, त लाइट कब गोल हो जाथे, कब आ जाथे, तेकर नहीं रहा है ठिकाना। त चलो फिर चलथौं मैं हा अउ बनाथौं सब्जी। भात ला तो बाद में बनाहूँ, पहले मैं सब्जी ला ही बना लेथौं। त मैं आ गया हूँ किचन में। किचन में आज मैं बनाने वाला हूँ लौकी चना दाल के साग, जेकर रेसिपी आप मन ला पहले ही मिल चुके हे सीजी ब्लॉगर ममता में। त ये थोड़ा से मैं हा अलग से अउ बना देथौं, थोड़ा थोड़ा रेसिपी बर अउ बना देथौं संगवारी हो, काबर कि बहुत झन मन कथे कि दीदी किसे ते हा एक अकन जो है बनाथस कहिके, त एक अकन रेसिपी में दिखाए लगथे, एकर वजह से मैं आप मन के बीच में जो है एक अकन शेयर करथौं, है ना, काबर कि मोला दो तीन रेसिपी, जैसे लौकी के मोला दो रेसिपी देना है, त मैं थोड़ा से रख दूहूँ अउ रेसिपी बर, ऐसे कहिके। त एकरा मैं हा किचन में लौकी ला जो है काट लेथौं, है ना। अउ अधिकतर मैं सब्जी ना किचन में ही काटथौं, त अच्छा लगथे। भाजी वाजी तोड़ना रहिथे ना, तब हॉल वॉल में चल देथौं, टीवी देखत देखत तोड़ो, ऐसे कहिके। अउ जो काटे पीटे के रहिथे, ओला मैं हा किचन में ही काट पीट लेथौं। त बस लौकी चना दाल के साग बनाने वाला हूँ। त एकरा देख सकथो संगवारी हो, ये बढ़िया से जो है लौकी ला काट देथौं। अउ लइका मन ह बस मस्ती करत हे एती तेती। यही सब चीज़ें होथे डेली व्लॉग में। वो आप मन ला डेली व्लॉग देखना है, त यही सब चीज़ें देखे लगही आप मन ला, है ना। त कभी कभी ऐसा लगथे कि यही चीज़ तो हर कोई के घर में होथे, का बताऊँ, का बोलँव मैं, ऐसे हो जाथे। पर कोई नहीं, जो भी होथे रूटीन में आप मन ला दिखात हूँ। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, देख सकथव आप मन ह, हमर लौकी अउ चना दाल के साग ह बन के तैयार हे, बहुत ही स्वादिष्ट। त एक बार आप मन ह ए तरीके से ट्राई जरूर करहू, आप मन जाके चेक कर सकथो एकर पूरा रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में। त ओकर बाद ना आगे के मैं कोई व्लॉग कर ही नहीं पाऊँ, कोई वीडियो कर ही नहीं पाऊँ, काबर कि लइका मन ला पढ़ाना लिखाना होथे संगवारी हो, अउ घर के भी बहुत सारा अउ काम होथे। त चलो फिर ये व्लॉग ला मैं यहीं करा खत्म करत हूँ, मिलथूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार।